अगर आप भी चाहते हैं ICU प्रेजेंट का ऑडियो वीडियो सुनने के लिए मेरा चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। अरविंद कुमार रोनहा। आप सुन रहे हैं दिनेश जोशीला को। जहिया से छोड़ के तू गईलू रोते बीतेला सारा दिन हो, रोते बीतेला सारा दिन हो। जहिया से छोड़ के तू गईलू रोते बीतेला सारा दिन हो, रोते बीतेला सारा दिन हो। मनवा बेचैन रहेला ये रानी, लागे न कतही तोहरा दिन हो। जहिया से छोड़ के तू गईलू रोते बीतेला सारा दिन हो, रोते बीतेला सारा दिन हो। अरविंद कुमार रोनहा। मिक्स बाय बुलेट निराला। आप सुन रहे हैं दिनेश जोशीला को। दिल तोड़ी गईलू हो, मुँह मोड़ी गईलू हो, काहे तू भैलू सनम हो जुदा, काहे तू भैलू सनम हो जुदा। दिल तोड़ी गईलू हो, मुँह मोड़ी गईलू हो, काहे तू भैलू सनम हो जुदा। मन मंदिर के अपना देवता हो मननी, कहदा तू हम पे यकीन हो। जहिया से छोड़ के तू गईलू रोते बीतेला सारा दिन हो, रोते बीतेला सारा दिन हो। अरविंद कुमार रोनहा। शंकरा रिकॉर्डिंग स्टूडियो दुरही कुशीनगर। पागल बना दिहलू ऐसन सजा दिहलू, कहेला दुनिया आवारा नु हो, कहेला दुनिया आवारा नु हो। पागल बना दिहलू ऐसन सजा दिहलू, कहेला दुनिया आवारा नु हो। दिनेश के दिहलू तू धोखाए जानम, कमलेश के ले गईलू नीन हो। जहिया से छोड़ के तू गईलू रोते बीतेला सारा दिन हो, रोते बीतेला सारा दिन हो।